अरे गरियले के दिन हो कि आज हम गाड़ी ले ले बानी जिया हमार शेर कुल। एकर बहिन चोदो हमरा गाड़ी में इतना ताकत बा हमरा के पता नहीं थे। हम गरियनी है भौजी ता तू गाड़ी ले लेलू। हम तो कहा तानी ना कि हमरा से गाड़ियों मारवाला सरवा हेलीकॉप्टरो एक दिन ले ले। ये तान्या झा मिल गई। रुके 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 लड़ उड़ जाई बेकार में। लड़ी ना हम कब से इंतजार करत रही। तान्या के अचानक स्टूडियो तनी बगल वाला बालाजी। ए भौजी इस सरवा फोर व्हीलरवा कहाँ गइल हो? तू तो कहा तानी कि तोहनी लोग के गरियला से फोर व्हीलर आ गइल। आगे वाला पोरोसन से जोरोसन करा दे। अच्छा आगे वाला पर्सन के दर्शन करा दे। एकर बहिन के तो पर्सन का चीज है हो। तो का हाल बा ए भाई लोग? हम आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बा। आज के वीडियो जो बा ना बहुते मजेदार होके वाला बा। यही तो कहा तानी भाई लोग जे हमारे चैनल पे नया बड़ा चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा, ठीक बा। करब ना ढेर बकचोदी करो तानी वीडियो शुरू, लेकिन प्लीज हथवा जोड़ के कहो तानी भाई लोग कि चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक कर दा, ठीक बा। 10 देख के लहंगा रंग 20 देख के चोलिया 500 1000 देख के मारा राजा गोड़िया। हम बहुत बड़ दोगला लड़की हई, ठीक बा ना? देख ठीक बा ए भौजी, अगर तू दोगला हो ना तो हमहू कोनो कम नहीं खे, हमहू तेगला हई। अगर विश्वास नहीं खे तो हमारा से तरुपरिया खेल के देख ला ना। एकर बहनचो भितरिया ले डार के देखैनी त कहिया ऐसन भितरिया ले डारे में ओकर बहनचो तो कि लाने पे तू हक देबू, समझ? देखे के बता लाइव में रहो और नहीं के रहे के तो चुपचाप लाइव से निकल जा। तारा ए भौजी हम निकरे खातिर ना बैठल बानी, समझ तारू? निकारे खातिर बैठल बानी या तार गान मारे खातिर बैठल बानी? काहे भाई लोग सही कहता नहीं ना। आज भौजी के पटक के पेले के बा। अरे गरियले के दिन हो कि आज हम गाड़ी ले ले बानी जिया हमार शेर कुल। एकर बहिन चोदो हमरा गाड़ी में इतना ताकत बा हमरा के पता नहीं थे। हम गरियनी है भौजी ता तू गाड़ी ले लेलू। हम तो कहा तानी ना कि हमरा से गाड़ियों मारवाला सरवा हेलीकॉप्टरो एक दिन ले लेबू, ठीक बा ना? गरियावत रह, अगला साल फॉर्च्यूनर के तैयारी बा। फोर व्हीलर गाड़ी अगर आइल बा तो फॉर्च्यूनरो आई। फोर व्हीलर गाड़ी अगर आइल बा तो फॉर्च्यूनरो आई। लेकिन ये तान्या जा भौजी पहले ही बतावा कि कहियो तो हार दोनों गेदो दिखाई कि ना दिखाई? बड़ा हम कंफ्यूज बनी कि काहे लाए भौजी? तू काहे कंफ्यूज रहेलू? कंफ्यूज तो हमनी के रहिला कि बहन चो कौन गाड़ी तारा के गरी आई। सोच सोच के सरवा परेशान हो जाइले। देखिए तान्या झा मिल गई। रुके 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 लड़ उड़ जाई बेकार में। लड़ी ना हम कब से इंतजार करत रही। तान्या के अचानक स्टूडियो तनी बगल वाला बालाजी। ए भौजी इस सरवा फोर व्हीलरवा कहाँ गइल हो? तू तो कहा तानी कि तोहनी लोग के गरियला से फोर व्हीलर आ गइल। बहन सुन रे है तन्या है बाड़ी तू छीना हाथ बड़ती रंडी रे। सराउ तू यही खातिर स्टूडियो में गइल बड़ा, यह बतावे खातिर कि सुन रे तान्या झत छिनार बाड़े बड़की रंडी रे। पोइन चो सरवा कबो गइल बाड़े रे ओकरा लगे हैं? मरले बाड़े ओकरा आगे पीछे तनिको सरवा कहता देखा तेरा भाई लोग इतना पैसा लगा के सरवा ये खाली बतावे खातिर स्टूडियो में गइल बा कि तान्या झरंडी बाड़ी। भाई तो हमनी के पहले से पता बा। काय भाई लोग पता बा कि ना पता बा हो? इस सरवा के बतैला से कोनो मतलब बा? आगे वाला पोरोसन से जोरोसन करा दे। अच्छा आगे वाला पर्सन के दर्शन करा दे। एकर बहिन के तो पर्सन का चीज है हो। हमरा तो समझ में नहीं क्या बताए भाई लोग। अगर तुम्हारा समझ में आवता ना अतः कमेंट करके बतावा। लेकिन आगे वाला पोरोसन से जोरोसन करा दे। अच्छा तकरा माने अपना सामान के तू कहतारू आगे वाला पर्सन। तब सुना खुला बच्चा न डारी ओही में मुआ दे। तो बस भाई लोग आज की वीडियो करता नहीं है खत्म। लेकिन आज की वीडियो बनाओ में ना बड़ी परेशानी भइल बा भाई लोग, समझो तारा। लाइट हमारे गांव में कम से कम 5 दिन से नहीं क्या हुआ था। 6 किलोमीटर दूरी पे ले जाके पड़ता हमारा चार्ज करावे की मोबाइल, ठीक बा। जहाँ वीडियो बनाओ तानी देखा तारा कि हमारे बैकग्राउंड चेंज हो गई बा। यही से कहा तानी कि भाई लोग बड़ी आवाज आवता बढ़िया ना वीडियो बनल होई। लेकिन तोनी लोग ना अगर तनिको अच्छा लागल हो वीडियो भाई तो लाइक कर दिया और चैनल को सब्सक्राइब कर दिया।